नमस्ते, ज्वजलपा। आः सकल नेपाली सेयर धनी धइगु नारायात आत्मसात यानाः गरिमा क्यापिटल लिमिटेड न्हापांगु गरिमा म्युचुअल फन्ड अन्तर्गत गरिमा सुवर्ण योजना एसआइपी आइपिओ थ्व हे 2082 या फागुन 28 गते निसें चैत 12 गते तक वयेत्यंगु दु। थ्व योजना गरिमा विकास बैंक प्रवर्धन याःगु 1 अर्ब रकम बराबरया खुलामुखी सामूहिक लगानी कोष योजना खः। न्यूनतम 1000 लगानी यानाः थुगु योजना ब्यवधि कयाः 1 अर्ब बराबरया कोषया लगानीया सेयर धनी जुये फइ। लगानी यायेत मेगु आइपिओ थें मेरो सेयरया लगइन यानाः वा सिएसपा सेवा दुगु बैंक वा वित्तीय संस्थापाखें गरिमा सुवर्ण योजना एसआइपीया आइपिओया निंतिं फागुन 28 निसें चैत 12 तक आवेदन याये फइ। गरिमा म्युचुअल फन्ड अन्तर्गत गरिमा सुवर्ण योजना एसआइपी खुल्ने मिति 2082 फागुन 28 देखि। गरिमा क्यापिटल, समृद्धिको सारथी।